दिन से भगतन पकाए के ने हमारा सवालू मैया। 9 दिन से भगतन पकाए के ने हमारा सवालू मैया। 10वीं के दिन कवन देशवा में जाई के भूलवलू मैया। 10वीं के दिन कवन देशवा में जाई के भूलवलू मैया। 10वीं के दिन कवन देशवा में जाई के भूलवलू मैया। माई हो रोवे अड़हुल फुलवा निमिया डाढ़ माई हो बांझिल करे अचारा पसार के पुकार माई। माई हो रोवे अड़हुल फुलवा निमिया डाढ़ माई हो बांझिल करे अचारा पसार के पुकार माई। कहिए से लाल सब 9 दिन से काला सा धरवलू मैया। कहिए से लाल सब 9 दिन से काला सा धरवलू मैया। 10वीं के दिन कवन देशवा में जाई के भूलवलू मैया। 10वीं के दिन कवन देशवा में जाई के भूलवलू मैया। विनती करिले करी जोर माई हो अखिया से झर झर गिरे लोर माई। माई हो विनती करिले करी जोर माई हो अखिया से झर झर गिरे लोर माई। तरस नयन टप देबू दर्शन बिसरवलू मैया। तरस नयन टप देबू दर्शन बिसरवलू मैया। 10वीं के दिन कवन देशवा में जाई के भूलवलू मैया। 10वीं के दिन कवन देशवा में जाई के भूलवलू मैया। माई हो रोवे बघवा सुना बाझुलुआ माई हो पशुपति के अरजी करे लग बुलावा माई। माई हो रोवे बघवा सुना बाझुलुआ माई हो पशुपति के अरजी करे लग बुलावा माई।
कवन